पैसा समझे गोटे गोटे किन मु दीटा किन देई ता परकु साहाଯ୍य करिया दा आज रे तोर कोडी आला तो आछो लेटा कोन अरे चिंदे दे तोर ने मोर रे विश्वास कर जीवाणु पशु भावे ये कोन ए मौसा इधर दिन परे रास्ता ऊपर पाइलेट को बलात्कार उद्यम करछो ताको बलात्कार देखायोची एटा दुनिया होची महापुण्य और बलात्कार उद्यम करे महापुण्य ताले दुशासन रावण कोन स्वाधीनता संग्राम पाइयो भारत माता की जय भारत माता की जय महात्मा गांधी की जय वंदे यादे आपण तो भागवत ते पर्यंत बलात्कार काय करियो ओयो मौसा को सेतो सुन अछि ओय भाई बलात्कार आसो तो भाई तो भाई को मारा बिले मो मधुआ ना रे ताहा जे बोले तो मधुआ तो महापुरुष गोपबंधु हमारे तो भाई गोपबंधु से बड़े गाली चावड़ा बंटू देले अच्छा तो कि आपको बंटू जी एटा अंतवस्त्र रक्षा करबो एटा अंतवस्त्र अंतवस्त्र नो मुख बंधन मुख बांधिलो वो करे एने बाटे अरे बाहर जीवन बिक्री करके भीतर जीवन बाहर ओडिया बुझुतो आपण बुझुतो लागुची ओडिसा इतिहासर सोना लिपिबद्ध होय ब्राह्मण का कार्यक्रम सरकार तो नोबेल पुरस्कार पाई पारो ओ छुआटा कोन जानबे और देखिबो अरे पियारा मोरे बाजोली के शॉप कर देला अरे ये सुजोड़ा मत के देले मु तो माने चिर उपकृत होले गुरु इकी तोर सुनेस्तन मो जा तो ओ कुतु लड़ी गयो ये संगे संगे मो थाना रखतो संगे संगे थाना लो जाओ पूरा बुरु दुलानी ताले एफआर दवा ताले संगे कलम आनिगा देखिबा कोन देखिबा तू तो पुलिस स्टेशन तू ध पुलिस स्टेशन ओने कहां संगे रहतो तो ए काकू घरना काओ संगे भेट करिलो अरे तू नो मु नो लेखिबा अरे तू नो मु ना लेखिबा ओरिबा तू तोर नो तू मोर नो तार तो ओरिबा देखु कते जाऊ एकलु के कते तू बुझिबा नो कते होउ तो बुझिबा नो कते होउ जा करे पूरा बुझिजा बुझिजा ओ मु बुझिबा की काकू बुझो देखिबा तू तो पुलिस स्टेशन अरे देखिबा तू ध पुलिस स्टेशन ला घरु का होटल मुझे तो मोबाइल तो बुद्ध पुरुषरा तो मते पागल कोन पूरा विषय किए पागल रे तू पागल से पागल ते जाई बनने में बसी जा तमे चुरो तमे का हम खते हो मु किए तू स्टेशन ए बुढ़ा मते एकुटिया रास्ता रे पाई बलात्कार उद्यम करछि अटे से अटे रो ओळबे मु जेती मजा बितर मो निशा खाई गला अरे गाड़ी काची एटा मुख बंधन न एटा छि माटिया कवर आपला सेटा हांडी को हां मु जाई बाजी तोर आवाज भविष्य करे बागर आवाज उठाउ हां मु जाई बाजी एले तो बागर मु उपस्थित रहि पेबी नै केनो तो भाई मोर एटा अंतिम हम तो डाकी बंद उपहार एटा तो दरकार बे कामरे बहुत खाई गो एटा रखी दाओ माटी रे मुड़ी की पिंदे आ जा जा मो दरकार हम पिंदे जा
ପାଗଳି ଖରା ହଉଛି ବହୁତ ଜୋର ତାକୁ ମଝିରୁ ଛିଡେଇ ଦିଅ ଗୋଟା ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟା ମୁହଁରେ ବାନ୍ଧି ଫେଡି ହେଇଯାଉ ହଳା ଖାଇବ ଘୋଡ଼ା ରୁଦନେ ଚାଲି ଯାଉଛି ରେ ଆସିଗଲା ତୋର ଥନ୍ତଲା ପେଟରେ ହିସାବ ଦଉଛି ଜଳା ଉଧରି ବେମାରୀ ହବ ତୁ କମ ଦିନ ଭିତରେ ଖସିବୁ ରେ ତୁ ମହାପୁରୁଷର ଅଭିଶାପ ପଡିବ ପାଗଳି କେତେ ରଙ୍ଗ ହଉଛି ମୁଁ ତାକୁ ତୁ ଯା ଏଠୁ ତୁ ଚିହ୍ନିନୁ ମତେ ଯା ପାଗଳ ପଇସା ଗୁଡା ପାଇଁ କି ଇନଭେଷ୍ଟ ଖାଉଛି ଗୁଡା ପକି ଗଲା ଇନଭେଷ୍ଟ ମାଲ ପିଆ ଛାଡୁନି ବୁଝେଇ କି ମାଲ ଦଉଛି ମତେ ସେ ଚିହ୍ନିନି ଜାଣିନି ମୁଁ ରାତିରେ କେମିତି ହେବି ଯା ଯା ସାଇକେଲ ଚଢି ଯାଉ ଗୁଡା ହଁ ଯା ତତେ ମନା କରି ଆସିବୁ ବୋଲି କି ଟାଇଗର ଥାନ୍ତା ରିଆ ହେ ଦେଇଛି ନା ଆଉ ଦେଇଛୁ ମତେ ତ ଭଲ କି ପାଣି ଦେଇଛି ପୁରା ଆପଣି ଛିଣ୍ଡେ ଆପଣ ଛିଡେଇ କାହାକୁ ଆଉ କଣ ସେଇ ଏ ବୁଢା ତାକୁ ପଇସା ଦେଇନଥିଲା ସେ ପିଆ ମଜୁର ଦେବାକୁ ସେ ତାକୁ ପୁରା ଆପଣି ଛିଣ୍ଡେ ଦେଇଛି ତାକୁ ଆପଣ ଛିଡେଇ ଦେଇଛୁ ବଢିଆ କରୁଛୁ ଆଉ ଆପୁଡା ଥବ ଯେ ଲଗେଇକି ଆମ୍ବ ପାରିବ ହେଇ ମୁড়ି କି ଛିଡେଇଛୁ ହେ ଥରେ ନୁହେଁ ପୁରା 3 ଥର ଭଗବାନ ସବୁ ଗୋଟାଏ ଦିନ ତୁ ତିନିଟା ଦିନ ଛିଡେଇଲୁ ବୁଝିପାରିଲ କଣ ତା ଦିହାକୁ ଗୀତର ପେଟକୁ ଥରେ ଭଲ କି ଦେଇଛି ବଢିଆ ଆଉ କାନ୍ଦିଲୁ କାହିଁକି ତେଗୁରେ ନା ସୁତ ମନେ ପଡିଲା ମୁଁ ତ ଡର ମାରୁଛି ବାଥରୁମ ମୋର ବାନ୍ଧିଲା ବୁଝି ଚାଲ ପଳେଇ ଗାଡି ତା ପଳେଇଲା ଶୁଣୁ ମୁଁ ଆଗରେ ଆଗେ ଦୌଡୁଛି ତୁ ପଛରେ ଦୌଡ଼ିବୁ କୋଉଠି ରହିବୁନି ହେଲା ବିପଦ ଅଛି ଚାଲ ପଳେଇବା କଣ ଏକ ସାତେ ସାତ ବଜେ ଚାଲୁ ପତେ ତ